तोखे केतिरा भेरा झलियो त ॿाहिरियों दरवाज़ो बंदि कंदी कर। हाँ मां दर बंदि थी कयां। चङो हाणे चङो आईंदा ईअं न थड़ खपे। हाणे हल जल्दी मानी खणी आ, बुख लगी आ। हाँ दा मां मानी खणी थी अचां। हलो टर हाणे टर। दादा न घर में मज़ो थो अचे न ॿाहिरि, असली जिस्म ते टिंडड़ियूं थो पटनि टिंडड़ियूं। तूं छा थो सम्झी त माण्हुनि जे मेहणनि ऐं ताना ॿुधण सां मूंखे मज़ो थो अचे? न, हिकु हिकाणे कंदासीं हाणे, हिकु हिकाणे। मुंहिंजो पुटु अलाए कहिड़े हाल में हूंदो, किथे हूंदो, कीअं रहंदो हूंदो। ॾाढो परेशान आहे। घर में अचे तो अयाणो अयाणो आहे, कंहिंसां ॻाल्हाए बि नथो। शहबाज़ जी मां, मूंखे त वहम थो पवे किथे ईअं त न आहे शहबाज़ चोरी कई हुजे। न चाचा न, शहबाज़ कुछ भी करे पर पंहिंजे भाउ जो कूड़ो कसम नथो खणी सघे। हुन चोरी न कई हूंदी। धीअर, जॾहिं 100 माण्हू जे वात मां हिकु जहिड़ी ॻाल्हि निकिरे उन ॻाल्हि में कुझु त सदाकत हूंदी न। बाबा साईं, तव्हांखे ख़बर आहे न जानवर असांखे झुकाइण था चाहिनि ऐं इहो सॼो कमु जानवरनि जो आहे। हू इहा ॻाल्हि ॻोठ में हुलाए असांखे बदनाम करणु था चाहिनि। बाक़ी जे शहबाज़ चोरी करे हा न त मुंहिंजो कूड़ो कसम कॾहिं बि न खणे हा। हाँ चाचा, बुढ़ी जो पीउ बिल्कुलु सही थो चवे। अल्लाह कंदो त जानवर वारा फैसले में कूड़ा साबित थींदा। ख़ुदा खे मञो, मां त चवां थी हाणे बि इन फैसले खां इनकार करे छॾियो। मार का ख़ुदा जी इन वॾेरे खे पवे। मूंखे ख़बर आहे को न को अहिड़ो ग़लति फ़ैसिलो करे गंगड़ असांजी गिचीअ में विझंदो। न बहादुर जी मां न, हाणे फ़ैसिलो थियणो आहे ऐं थींदो। अलाए मुंहिंजो पुटु कहिड़े हाल में हूंदो, किथे हूंदो, छा खाईंदो हूंदो। ॾाढो परेशान आहे। घर बि अचे थो न, उमाण को रहंदो आहे, कंहिंसां ॻाल्हाईंदो बि कोन्हे। छा कयां मां? अमा तूं दिलि नंढी न कर, अलाह भली कंदो। हाँ, वो अॼुकल्ह इलाही मायूस आहे, परेशान थो रहे। ख़बर न अलाए छा आहे। मां शहबाज़ सां अॼु मिलां थो, तव्हां न सोचियो सभु ठीकु थी वेंदो। बाबा जान मोहम्मद, बाबा तूं पंहिंजो मौक़िफ़ बयान कर। ख़ुदा साईं, असांजा बहादुर वारा ॾे ॿ मुंहं आहिनि, बाक़ी ॿिए में जो फ़ैसिलो अलॻि थींदो। ॿ मुंहं मूं सम्झो कोन्हे जान मोहम्मद। बाबा जेका ॻाल्हि आहे खुली कर। शहबाज़ वारा राति जे टाइम में मुंहिंजे घर में घिरी सोना ज़ेवर ऐं 2 लख रोक चोरी कई आहे ऐं मुंहिंजी इज़त औरांगी आहे। कूड़ जो ॻाल्हाए ख़ुदा साईं। दादा छोरा विच में न ॻाल्हाए। शमन तोखे एतिरो न आहे जो पंहिंजे पुट खे सम्झाई त विच में न ॻाल्हाइबो आहे। वे हा बाबा। बाक़ी फोतारा साईं, मुंहिंजा भाइर वात वकील आहिनि, पाण ई ॿुधाईंदा। बाबा साईं, शहबाज़ वारा जॾहिं चोरी करण आया मूं शहबाज़ खे सुञातो। बाक़ी हिन सां गॾु 2 ॼणा ॿिया हुया, उहे भॼी विया। ऐं ॿियो मुंहुं कहिड़ो आहे बा? चओ ॻाल्हाए चओ। ऐं ॿियो मुंहुं हिननि ॾे इहो आहे, हिननि विच शहर में असांजे मथां हल्ला कई आहे। बाबा साईं, अहिड़ी त असां बि सघूं पिया, पर असां तव्हांजी इज़त कई, हिन सॼे ॻोठ जी इज़त कई आहे। न त ही केरु थींदा आहिनि, हुते जो हुते साहु ॻठाइण आहे हिननि जो। पर छो? हुनजो सबबु ॿुधाए। बाबा साईं, काल्ह असीं ॻोठ मां अची रहियासीं त शहबाज़ ऐं बहादुर साम्हूं आया ऐं चयूं त काल्ह तव्हांजे घर घुरियासीं ऐं सुभाणे तव्हांजा सिर लुणंदासीं। कूड़ जो ॻाल्हाई, बकवास थो करे। बहादुर, तूं कननि खां बोड़ो आहीं या मुंहिंजी ॻाल्हि तोखे सम्झ में कोन थी अचे? वेरो चयो मान हिकिड़ी चोरी ॿियो सीना चोरी। बाबा कुझु त ॻोठ जो ख़्यालु कयो, इन ते 2 भाइर असां सां विच ॻोठ में विड़ी पिया। हाणे ॻाल्हाए तूं, छा थियो बाबा ॿुधाए। बोतार साईं, पहिरीं ॻाल्हि त आउं चोर न आहियां, न ई मां चोरी कई आहे। इन ॻाल्हि जी मां हर साख ॾियण लाइ तयारु आहियां। चोर कॾहिं बि न आहे चवंदो त चोरी कई आहे, ऐं चोर कूड़ ते साख खणी वेंदो आहे। असांजो उसूल आहे त चोर खां साख न वठंदा आहियूं। चोर जॾहिं चोरी कंदो आहे न त पोइ उन में ईमान न रहंदो आहे। उतार साईं, मुंहिंजो बात सही थो चवे।
इन ॻाल्हि जी साख मां बि ॾेई सघां थो। हा बाक़ी ॿी ॻाल्हि त वरी दिलावर ऐं गोहर असांखे शहर में ॾिसी थुकियो ऐं घटि वधि ॻाल्हायो तॾहिं जहिड़ो थियो। माना त तुंहिंजो मतिलबु आहे त शहबाज़ न चोर आहे न उन चोरी कई आहे। ठीकु आहे त पोइ अव्हांखे चरबेली ते साख ॾियणी पवंदी। साख चरबेलीअ ते साख? शमन ख़ान, तुंहिंजो ईमान बि एतिरो कचो आहे? मूंखे यकीन न हो मूंखे यकीन। अरे बाबा, साख जी माना आहे सच खे पधिरो करणु, निर्वार करणु। न बोतार साईं, चरबेले ते साख अदा बहादुर न पर मां ॾींदुसि। पर साईं, तव्हांखे त ख़बर आहे त बहादुर पुट खे जेरे जी गर्मी आहे। हीउ बाहि जो ताव कीअं सही सघंदो ऐं चरबेलीअ ते साख कीअं ॾींदो? चरबेलीअ ते साख ॾियण लाइ आउं तयारु आहियां। जेकॾहिं हक़ ते हूंदो, सच ते हूंदो त चरबेली बर्फ़ बणिजी पवंदी, न त बाबा पोइ अमी ॼाणो था। ठीकु आहे, मुंहिंजो भाउ मुंहिंजो कूड़ो कसम नथो खणी सघे। मां साख ॾियण लाइ तयारु आहियां। बकवास जी सॼे ॻोठे ख़बर आहे तुआरी छोरी गोहर सां पंहिंजो मोह कारो कयो आहे। मां तो चाहे हिकु अॻिते अखर बि न ॻाल्हाइजांइ न त। मां खणी न ॻाल्हायां, पर इहो त ॿुधाए कंहिं जा वाद बंदि कंदी? इहा ॻाल्हि बाहि वांगुरु सॼे ॻोठ में पखिड़िजी वई आहे। न चओ त इहो कूड़ आहे इहो। वॾो पाण खे इज़त वारो सम्झी पहिरियां कारी त मार, पोइ ॻाल्हाइजां। अरे बाबा, ॿुधो न अथव? चवंदा आहिनि त ॿई धुरियूं राज़ी त छा कंदो काज़ी। ॿई धुरियूं राज़ी आहिनि त पोइ मूंखे कहिड़ो एतिराज़? बसि चाचा साईं, असांजा बाबा बि तव्हां त चाचा बि तव्हां। हुकुम कर जान मोहम्मद, ॼान वञी हींअर घर खे बाहि। 8 ॾींहं घर मां दूं न वेंदुनि। न सजण साईं न, असांखे भोतार जी नक में नोड़ी आहे, न त हू मुंहिंजे लाइ हिकु मख जे मटण जी बराबरि आहे। पर साईं जेका मुंहिंजे अंदर में रत ड्रचकी रही आहे उनखे कीअं थधो कजे? ॾिसो बाबा, मां चाहियां थो त नांग बि मरे, लठ बि बचे। बाबा, सुभाणे इलेक्शन अचण वारी आहे। जे असीं हिन जे साम्हूं पण ॾाढायूं ज़ाहिर कंदासीं त इहे चंडा वोट ॾियण खां फिरी वेंदा। तंहिं करे बाबा, दुश्मनी अहिड़ी कजे जो दुश्मन कुसिजी वञे पर कपिड़नि ते दाग़ न लॻे। सुभाणे को सिज जेको आहे न, इहो बहार वारो लाइ क़यामत जो मंज़र खणी पेश कर। बहादुर पुट सड़ियो साईं, सड़ियो चोर आहे, मां न सड़ियो। अदा हाणे ख़बर पई न शमन ख़ान त शहबाज़ चोर आहे या न आहे? जान मोहम्मद, बहादुर जे सहण सां सबूत मिली वियो ऐं हाणे तोखे चोरीअ सां गॾु इज़त जो पलांद बि मिलंदो। सूबेदार साहब, नाहे मुंहिंजो पुटु चोर, नाहे मुंहिंजो पुटु चोर। इतरादर ॿुधा सुलभा ना को ॿुधा। चोर आहे तुआरो पुटु, चोर। हा साईं, चोर आहे। इन ॻाल्हि जो मां तव्हांखे सबूत थो ॾियां।
साईं हे मूंखे खणी वञी ॾाढो मारियो अथनि मुंहिंजे पुठीअ में वॾा निशान आहिनि तव्हां ॾिसो त सही न साईं मां पंहिंजे चपनि खे सबुर जी सुईअ सां सिबी छॾियो अलाह बेपरवाह अॼु नतीजो चाहे साम्हूं आहे हा शमन खाना हाणे पक थिया ई अञा को ॿियो सबूत घुरिजे बाबा न था मूंखे बाबा मनाया तुंहिंजो पीउ बाबा मां चोर न बाबा मां चोर न आहियां मूंखे न था मूंखे बाबा मनाया तुंहिंजो पीउ तूं कातल आई मुंहिंजे पुट जो तूं ॾोही आई तूं ज़ालिम आई तूं मुंहिंजे पुट जो कूड़ो कदम खणी मुंहिंजो पुट चोर आई चोर तूं मां ज़ालिम आई मुंहिंजे अॻिते आॾो हले वञ हा सूबेदार साहब जेको थियो उहो सॼे राज जे साम्हूं थियो शमन खान तूं पंहिंजे छोकिरे खे खणाए वञी सघीं थो बाक़ी फ़ैसिलो भोतार कंदो सूबेदार साहब बची वञो हिन खे जेसि ताईं फ़ैसिलो थिए तेसि ताईं हिन खे लाकअप में रखो बाबा दुनिया वारनि खे कहिड़ी ख़बर मोहब्बत पर मां तुंहिंजे दिलि जी तड़प महसूस कयां थी मुंहिंजे हथनि खे ॾिसो को रस्तो कढो मां सोनी खां बग़ैर नथो रही सघां ठीकु आहे मां पंहिंजी भेण खे सम्झायां थी ऐं मां जीअं चवां थी तीअं कर न त ॿियो को रस्तो न थी हा हा ॿुधायो मूंखे छा करिणो आहे तूं सोनी खे वठी कोर्ट में निकाह कर हिन ॻोठ खां सोनी खे परे वठी वञ पंहिंजी हिकु ख़ूबसूरत दुनिया वसाई हा मां इन करण लाइ तयारु आहियां पर छा सोनी राज़ी थींदी मुंहिंजा मिठड़ा भाउ ही सभु कमु तूं मूं ते छॾे ॾे पर हा हिन कम में देरि न थियणु घुरिजे ऐं हिन दुनिया वारनि खे ख़बर न पई ठीकु आहे त बसि मां सुभाणे इहो कमु थो कयां ठीकु आहे हाणे तूं वञ ऐं वञी तयारी कर महिरबानी गॾु जीअंदासी गॾु मरंदासी हिक ॿिए लाइ असां जान ॾींदासी रब जो कसम आहे खिलंदे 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 ओ जाना ओ जाना ओ जाना हिक ॿिए लाइ असां जान ॾींदासी रब जो कसम आ जाना ओ जाना ओ जाना बाबा क्यों बोलना बाबा मुझसे गला है ना बाबा क्यों बोलना बाबा क्यों बोलना उठ बाबा मुझसे गला है मुझे इधर खर्ची के दींदो मुझे अब्बा अरे अब्बा तुझे कितने गोली दे मुझे अब्बा अब्बा अब ये अम्मा के अकेला करे मेरे मुझे अब्बा तो ये कानो को लाल बरसुलम करे जे
कहिड़ो कसूर कयो मुंहिंजे पुट बाबा उथो न बाबा उथो न मूंखे ख़र्ची केरु ॾींदो बाबा उथी छो न तूं अखियूं कटे न बाबा उथो न बीरो हिते हिकु कदम न वधाए जाए बीरो हिते बीरो नाच जाए बिचो नाच जाए अम्मा अम्मा मां तुंहिंजो पुटु शहबाज़ अम्मा केरु अम्मा हाँ नाया तुझी माँ मरी वई तुझी माँ निकरी वई आओ चली थी निकरी वई सुने था तू इनके छोड़ दे बटी आई वई कातिला ये मुझे पुटू जो खूनिया कटी वजह से निके कटो सीता मंत्री वठियलोस बिहारो से निकालिए हमें बाबा भाजाई गुडी कोई तो मूंखे समझो मां चोर न आहियां मां पंहिंजे भाउ जो कातिल न आहियां मूंखे मूंखे हण कयल गुनाह जी सज़ा न ॾियो मूंखे घड़ी घड़ी पंहिंजे भाउ जो आख़िरी दीदार न करणु बड़े थी बिचो नाच जाए बिचो दीदार कर दीदस कीर्ति दुआ बोल के सड़वारो तो बोलिया मुझे मारवा मुझे पुट के मां जोती परे थी वई देखो रेता निकर आओ जोती निकर मटी वजह से निके अम्मा बाबा गुडी भाजाई मां चोर न आहियां मूंखे पंहिंजे भाउ जो दीदार आओ जोती परे जोती वजह चोर न आहियां